सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं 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 सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः।
ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः
त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः। ॐ ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यायै नमो नमः।